एगो मेहारू के मर्दाना बाहर चल गई बबुआ। हाय हाय हाय। अब मौगी के बड़ा गर्मी लागता। अब इहो गर्मी के महीना में रजाई ऊपर से डाल के अब बलमुआ के विरोग में हो के अब हर हर रोवा तारी। वही भाव में है कैसे मास्टर कि छोड़ी गवना हरी में हरिया कि पिया भइले गुलारी के हो। रुंजा भाई कहत बड़ा कि सुदर्शन यादव के टीम लेके उस सुदर्शन के गीत गावत रहा। ध्यान दो हमारा गुरुजी के गुरुजी हमनी के बाबा राधा कृष्ण यादव जी कहले कि जौन निमन बात लगे वो सुने के चाहे और जौन निमन खाना लगे वो खाए के चाहे ना हो। इस टीम में खर्चा बा। अभी लेनी भेड़ी लेके चलत बड़ा 1500 है भगवान 12 12 6 दूनी है भगवान। हाँ देह गरम आवेला रजैया देह गरम आवेला रजैया किया भइले गुलर के हो गरम आवेला रजैया किया भइले गुलर के हो। चढ़ल जवानी राजा कोइला माना मानी अरे अपना में हरिया के गईला तू भूल तो देह गरम आवेला रजैया देह गरम आवेला रजैया दिया भर गरम आवेला रजैया दिया भइले गुलर के हो तोहरा ले हम दो गोला नहीं खवा गवै खाली रात नहीं भवई थीवा न तो पूछला शर्मा भैया से बलिया वाला मोना मार्शल जो रहे जे डुमरिया में रहे नाथ दे वही हम ब्यास के तोरा जरूरत हमरा मन नहीं खेलगल काहे हम तोहनी खातिर सलाई रिंची तोहनी 12-13 बजा दीपावली के खोजत खोजत मिलबा छर दिवाली पर फिर धोवा के रखा जाइबा और हम ही हते गो के
तनी सुमटी के तेलवा दे के ठोक ठाक के रिंचवा लगा के अब लगाबो ना सलैया तो खड़ाक से खोल देबो। ध्यान दो। और कहा जब ले बाहरा से जल्दी ना आईगा बोला बाप रे बाप तोहू जामल हो भी तो थरिया बजल होतो कि हमरा लइका बेटौतिया कदली देखैत नहीं मल्टी का तनी ने ताक नहीं तो दर्शक देने अरे मागो रे मागो हाय हाय खाई हो जो ने दातुन बेच तू न मर्दा मगो दातुन बेच जो ने भोर में स्टेशन पे गया दातुन बेच जो अब जूड़ो लगल राम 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 अरे जो अरे जो दातुन बेच अच्छा सुन ना कहले तो रुंजा भाई ना के तने से 4 किलो ले लिया दाल 2 किलो ले लिया हींग अब बढ़िया से स्टेशन पे एगो ले लिया चट्टाई एगो ले लिया दिया अब 1 बोतल ले लिया रेड़ी के तेल अब आराम से तो जब ले बाहर आल जल्दी ना कि चढ़ल बे जवानी ए राजा कोइला मान मानी अरे अपना गुजरिया के गइला तू भूल तो देह गरमावेला राजैया देह गरमावेला राजैया किया भइले दुलरी के हो राजैया किया भइले गरमावेला राजैया किया भइले दुलरी के हो हमारा बुलटवा पर कहिए बैठ के साटा बेटिया हमारा बुलटवा पर कहिए बैठ के साटा बेटिया बोला रे मदरमी बोला रे मदरमी हमारा से हमारा बुलटवा पर कहिए बैठ के साटा बेटिया हमारा बुलटवा पर कहिए बैठ के साटा बेटिया बोला रे मदरमी बोला रे मदरमी हमारा हमारा मारे तारो दोइया पिया भइले दुलरी के हो हमारा मारे तारो दोइया पिया भइले और कार्यक्रम में चल के हमने के परम आदरणीय बारून प्रखंड के बालू माफिया धर्मेंद्र यादव जी के तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार हार्दिक वंदन अभिनंदन है एकरे में हमने के चले के हाँ यार बोला बे बोल पागल मानवा